बाबू, मन्ने कुछ रुपया की जरूरत थी, कॉलेज की किताब लेणी थी। तो कई बार समझा ली, बेटा बाबू मत कह्या कर। अब के करेगा किताबां का? बहुत पढ़ लिया। साथ में पढ़े क्या मैं सवाल। बाबू, कॉलेज का आखिरी साल सै, यो और पूरा हो जाएगा। अर नू भी कॉलेज में तै आए पाछे खेत का सारा मैं तो करूँ हूँ। खेत का काम करे सै तो मेरे पे शान करे सै, घरां टूक नहीं खाता के? बाबू, इसमें रोटियां की के बात सै? अपणे घर का काम सै, हम नहीं करांगे तो और कौन करेगा? बाकी बाबू, एक हांडी में दो पेट करने आच्छे नहीं है। जबान लड़ा, जबान लड़ा मेरे पे। छोड़ दे इसने, क्यों मारे सै इसके तड़के तड़के? बाबू, क्यों इस जलील के मुंह लाग्या करे तू? इसकी के औकात सै? यो म्हारे टुकड़्यां पै पलणिया नौकर सै, नौकर। नौकर जब कामचोर हो जा ना, तो उसकी पिटाई करना जरूरी हो सै। इसकी तो जबान फालतू हो गई। बाबू, मन्ने तो इसी बात कही कोनी। छोरे, निकल जा आड़े तै। क्यों मौसी मौसी कह रहा है, ना और घणा पिटेगा। बाबू, क्यों तू इस मूर्ख के मुंह लाग्या करे? अरे बाबू, मन्ने 5000 रुपये दे दे, मन्ने आज यार दोस्तां में बैठ के पार्टी करनी सै। जा बेटे, अलमारी में पैसे धरे हैं, ठीक है? और जब लग मैं सूं ना, मौज है, हैं? ठीक है बाबू। चल रोटी खा ले, सब दिन ही होके के चिपक्या रहेगा। यो राहुल भी बेरा नी कित रह गया, इतना टाइम लगाया करे। आज आ लेण दे इसने। इधर लाल पीली हो रही आज तू। आ गया तू, हो गया तेरा टाइम आण का। तन्ने शर्म आवे सै? कितनी देर होगी मन्ने बाट देखती ने। के बताऊं यार, सवेरे सवेरे माँ बाबू ने रोक लिया था, उड़े टाइम लग गया। पर एक बात तो सै, आज तो तू घणी सुथरी लागे थी, तन्ने देख के चांद भी शर्मा जा। रहण दे, घणा मस्का ना मारे। और आज मन्ने तेरे ते एक बात करनी सै। हाँ बता, के बात करनी है? देख, अपणा कॉलेज का आ गया इब आखिरी साल, और कॉलेज पूरा होते ही मेरा बाबू मेरा ब्याह कर देगा। इब तू बता, के करणा सै? सोनिया, अपनी जुबान ने भीतरे राखिए। तू सिर्फ मेरी है, मेरी। जै अपने बीच में कोई भी आया, तो अपनी जान तै हाथ धो बैठेगा। राहुल, इतना गुस्सा मत होवे। मन्ने तो तेरे ते जो बतानी थी, बता दी। इब आगे तेरी मर्जी सै। सोनिया, तू अपने बाबू तै जाके बात कर और अपने प्यार के बारे में सारा सच सच बता दे। ना ना राहुल, मैं अपने बाबू तै यो बात बता नहीं सकती। मन्ने अपने बाबू तै बहुत डर लागे सै। इसमें डरण की कोई बात कोनी। अर जै आज तन्ने यो काम नहीं करया, तो मेरा मरया मुंह देखेगी। सोनिया, ए बेटी सोनिया। दिखती ए ना, बेरा ना कित गई। मन्ने लागे, ए बावली बेटी, तू किसी बात करे सै? छोरी तै पराया धन होया करे। आज तक कोई बेटी अपने बाप के घर ने रही सै? एक दिन सबने जाणा पड़े सै। मैं ना जाऊं तन्ने कित्ते भी छोड़ के। ए मेरी लाडो, न्यू ना करे, चुप हो जा, जा भीतर जाकर रोटी खा ले, जा बेटी। हे भगवान, तन्ने मैं किस संकट में गेर दी। माँ के मरे पाछे बाबू ने इतने लाड चायां तै पाली हूँ, कद्दे किसी चीज की कमी नहीं होण दी। और राहुल भी मेरी जिंदगी है, मैं उसके बिना भी नहीं रह सकती। किसकी मानूं, बाबू की या प्यार की? ए बेटी सोनिया, तेरी आंख्यां में आंसू क्यूकर? के बात सै? बाबू, जो तू रिश्ता पक्का करके आया है ना, मन्ने वो मंजूर कोनी। मैं किसे और तै प्यार करूँ हूँ। ए बेटी, तू यो के कह सै? और कौन सै वो? बाबू, वो मेरे कॉलेज में पढ़े है और वो भी मेरे ते बहुत प्यार करे है। ए बेटी, यो कॉलेज का प्यार व्यार कुछ ना होता, दो दिन का ढकोसला होया करे, फिर पाछे घर उजड़ते हांड्या करे। ना बाबू, राहुल इसा छोरा कोनी, वो बहुत लायक है, एक बार मिलके देखो उसते। ठीक सै बेटी, आज तक तेरी सारी बात मानता आया सूं, या बात भी मानूंगा। जा, इब तू भीतर जाके आराम कर ले, काल मैं उस छोरे के घर नै होके आऊंगा। ठीक सै बाबू। चौधरी साहब, राम राम। राम राम भाई, बैठो। पहचान में नहीं आया, कौन भाई? चौधरी साहब, मैं रोहतक तै आया सूं। अपनी छोरी का आपके छोरे राहुल गैल रिश्ता करने की बात करूँ। तो भाई, कितनी एक जमीन सै, प्रॉपर्टी के ले रहे हो? चौधरी साहब, जमीन तो मेरे धोरै एक किल्ला सै, मैं तो दिहाड़ी मजदूरी करके घर का गुजारा करूँ। तेरा दिमाग ठीक सै? एक किलड़ी जमीन लेके तू चौधरी रणजीत सिंह के घर अपनी रिश्तेदारी बनाना चाहवै सै, और मैं अपने छोरे का रिश्ता एक मजदूर के घरां करूंगा? देखो जी चौधरी साहब, मेरी छोरी और थारा छोरा आपस में प्यार करें सैं, और छोरी तै बड्डा के धन हो सै। मन्नै अपनी छोरी दी बहुत अच्छे संस्कार दे राखे सैं। दिखण लाग रे, तेरी छोरी नै मेरा छोरा फंसा रखा है। कोई प्यार व्यार नहीं करते। और चल्या जा, ना धक्के मार के बाहर काढ दूंगा। बाबू, के रोला सा कर रहे हो? राहुल, यो बूढ़ा नू कह तू इसकी छोरी तै प्यार करे है। हाँ बाबू, हम दोनों एक दूसरे तै घणा प्यार करां और यो रिश्ता हो लेण दो। राहुल, रिश्ता हैसियत देख के करया जा सै। बाबू, मेरी बात मान ले, यो ब्याह हो लेण दे। भाई, मन्नै यो रिश्ता पसंद तो कोन्या। बाकी बेटे, तेरी खुशी में मेरी खुशी सै। हमनै यो रिश्ता मंजूर सै। तम के यो रिश्ता मंजूर करोगे? मन्नै अपनी आंख्यां तै सारा हाल देख लिया। इस नशेड़ी गैल अपनी छोरी का ब्याह करण तै अच्छा मैं अपनी छोरी नै किसे कुएं जोहड़ में धक्का दे दूंगा। राम राम। इतनी बड़ी बेइज्जती, आज तक म्हारे स्यामी कोई बोल्या नहीं। कोई बात नहीं। बाबू, आ गया तू? देख आया राहुल नै, कर आया ना बात पक्की? छोरी, जै तन्नै उस शराबी बेवड़े का नाम भी मेरे आगे ले दिया ना, मैं काट के दाब दूंगा। क्यों बाबू, इसी के कमी लागी तन्नै राहुल में? के कमी लागी? शराब वो पीवे, सुल्फा वो पीवे, सारे नशे करे सै और ऊपर तै जुआ भी खेले। उसमें ऐसा कौन सा ऐब सै जो उसमें ना हो? ना बाबू, तन्नै जरूर कोई गलतफहमी होई है कि राहुल इसा छोरा ना है। मेरै गलतफहमी होई सै? मैं ये सारी बात अपनी आंख्यां तै देख के और कानां तै सुन के आया सूं और सारे गांव में पूरी तहकीकात करके आया सूं। बाबू, तू अपनी मर्जी तै ब्याह करवाणा चाहवै सै, ज्यां मारे तू राहुल में कमी काढै सै। बेटी, जै तू मेरा बताया होड़ रिश्ता ना राखणा चाहती, तो मत राखे। मैं तेरे खातर राहुल तै बढ़िया रिश्ते टोह दूंगा, पर तू उस मक्कार तै ब्याह मत ना करे। बाबू, मैं ब्याह करूंगी तो सिर्फ राहुल तै, ना तो मैं अपनी जान दे दूंगी। छोरी, तू बहुत बड़ी बोलण लागी सै। सोनिया, तू यो के करण लाग रही सै? बाबू, मेरी बात कान खोल के सुन ले, मैं ब्याह करूंगी तो सिर्फ राहुल तै। ए बेटी, मैं तेरा बाप सूं, भला बुरा सब कुछ जाणू सूं। तू मेरी बात मान ले, ना तो एक दिन पछताओगी। ना बाबू, इसा कुछ भी ना होवे। राहुल मन्नै बहुत खुश रखेगा। ठीक सै बेटी, यो बूढ़ा लाचार बाप कुछ नहीं कर सकता। जिसी तेरे मन में आवे, उसा कर। हर बाप नै औलाद के आगे झुकणा पड़े सै। आज तू भी मन्नै झुकाण लाग रही सै। सज्जनों, इस प्रकार अपनी बेटी की जिद के सामने जगदीश को झुकना पड़ा और शादी का दिन निश्चित कर दिया गया। शादी से एक दिन पहले रणजीत ने बहुत बड़ी डिमांड रख दी। अपनी एकलौती बेटी की खुशी के लिए जगदीश ने अपनी सारी जमीन जायदाद बेचकर उनकी मांग पूरी की। सोनिया और राहुल की शादी हो जाती है। कुछ दिन तो सब ठीक चलता रहा, लेकिन एक दिन सोनिया के सामने राहुल व उसके घर वालों का असली रूप सामने आया। आगे देखिए क्या हुआ। भाभी, क्या कर रही सै? कुछ ना देवर, घर का काम करूँ थी। भाभी, थोड़ा बहुत आराम भी कर लिया कर, सारा दिन काम में लागी रह तू। ओए, तुम्हारे के करो दोनों? जरूर किमे ना किमे म्हारी बुराई करो सो थम। ना माँ, इसी तो कोई बात कोन्या। तू चल्या जा आड़े तै, तू के सारी हाण इसके पल्लू का बंधा हांडे जाया करे। ए महारानी, तू कड़े चाली, तू डट जा, मन्ने तेरे ते तो काम सै। अर सुन, इस घर में ना इब रुपया की जरूरत सै, जाके अपने बाप धोरे 1 लाख रुपया ल्या, सुन गी? ए माँ, मेरे बाबू ने तो ब्याह में सब किमे बेच के मेरा दहेज दे दिया था। इब मेरा बाबू कित तै ल्याओगा रुपये? फिर दहेज दे दिया तो के म्हारे ऊपर एहसान कर दिया? सब अपनी छोरियां ने दे सैं, उसने कौन सा न्यारा बाण मार दिया? और बात सुन ले, आड़े तै चली जा और 1 लाख रुपया लेकर घर में बड़िए, सुन गी? मुंह के मटर मटर लखावै सै, लिकड़ ले आड़े तै। ए माँ, मैं तेरे पाँव पकड़ूं, मेरे पे थोड़ा रहम खा ले। ये फंड है ना, तो और जाकर करिए। खड़ी हो, लिकड़ आड़े तै। चल, चल। बाबू, बाबू। ए बेटी, तू न्यू चाणचक क्यूकर आगी? अर रोवे क्यां तै सै? बाबू, के बताऊं, मेरी तो तकदीर ए माड़ी सै। ए बेटी, बात तो बता, के हो गया इसा? बाबू, मेरा तो घर उजड़ गया और तू हंसण लाग रहा सै। क्यों मेरा मजाक बनावे सै बाबू? बेटी, मैं तेरे पे नहीं, तेरी नासमझी पे हंसूं सूं। याद कर वो दिन, मैं तन्ने कितना नाट्या था और तू जहर खाण भाजी थी। बाबू, मेरे पे बहुत बड़ी भूल होगी। इब इस बात का के हल हो? बेटी, होना के सै, तू माड़ा मन ना करे, मैं तन्ने रुपये ल्या के जरूर दूंगा। बाबू, तू इतने रुपये कड़े ते लेके आओगा? बेटी, इस घर ते सिवा मेरे धोरे कुछ ना रह रहा, इसने बेच के ल्याऊंगा। बाबू, जै तू इस घर ने बेच देगा, तो तू रवेगा कित? ए बेटी, तू घणी चिंता ना करे, जा भीतर आराम कर ले। कौन जाणै हो गया, ईब ती नहीं आली वा। आ गई तू, ले आई पैसे? हाँ, ले आई, ले। मेरे बाबू ने सब कुछ बेच के थारे भीतर में तार दिया। इब तो हमने जी लेण दियो। इब उस धोरे अपने तन के सिवा कुछ नहीं रह रहा। तू घणी है ना चपड़ चपड़ जबान में ना लड़ावा। चली जा भीतर ने। एक बार भी गया मैं दाने ना है। जी मैं तो नहीं दिया यार। इसका काम तमाम। करे उसका काम तमाम। बाबू बचा ले! बाबू नहीं, काम पे नहीं जा। अरे थम के करे? छोड़ दे बाबू ने, छोड़ दे। ना। देख। हाँ, कर दिया काम तमाम? कर दिया काम तमाम। एक तू उसकी लाश ठिकाने लगाने की सोच। लाश ने मैं आप ठिकाने ला दूंगा, उसकी चिंता मत करो, ठीक है? रे जालिमो, ठिकाने तो थमने मैं लाऊंगा। जालिमो, मेरी फूल सी बेटी ने थारा के बिगाड़ा था, जो थमने उस पे इतना जुल्म करया? अरे बेटी, जो उस दिन तू मेरी बात मान लेती, तो आज तन्ने यो दिन देखणा ना पड़ता। भाइयों, मैं थारे तै हाथ जोड़ के कहूं सूं, अपने बालकां की जिद पूरी करण तै पहले उनका भला बुरा जरूर सोचियो, जरूर सोचियो, जरूर सोचियो।